बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु 16 जून धरतीअ जे बहितरीन शाइर हसन दर्स जे विछोड़े जो ॾींहुं आहे। मुंहिंजे ख़्याल में ॾात जी देवी महिरबान त हर शाइर ते हूंदी आहे। हर उहो शाइर जेको पंहिंजे दौर जो बहितरीन शाइर हुजे, पर ॾात जी देवी अगरि कंहिं शाइर ते आशिक़ थींदी आहे त उहो शाइर पंहिंजे दौर जो त छा पर हर दौर जो हसन दर्स ॾराईंदो आहे। ऐं इहा ख़ुशनसीबी हसन दर्स जे हिसे में आई। अॼु हसन दर्स जी विछोड़े जी मुनासिबत सां बहितरीन शाइर सज्जाद महर हिकु कमाल भेटा लिखी हसन दर्स लाइ, जेका मूं काल्ह पढ़ी हुई। मूंखे ॾाढी वणी ऐं मूं चयो त मां उनखे पंहिंजे आवाज़ में पढ़ां। हालांकि इन खां अॻु मूं कॾहिं बि पंहिंजे आवाज़ में कंहिं शाइर जी शाइरी पढ़ी न आहे। ऐं हीअ ख़ुशनसीबी सज्जाद महर जे हिसे में अचे थी जो अॼु मां उन जी शाइरी पंहिंजे आवाज़ में पढ़ां थी। नज़म जो उनवान आहे वरी कीअं न ईंदो हसन दर्स हाणे। भला केरु कोल्हनि ते कलमो भरींदो, पबनि ते उभो थी तरायूं तखींदो। तमन्ना जी ताकनि मां निबड़ी निहारे, लिकी लूह पाए जुगनि खे झलींदो। कतारुनि में रक्सां हवा जे हठीलिन उल्हड़ अप्सराउनि खे भाकुर भरींदो। वरी कोई रमतो वरी कोई जोगी, अची केरु लहज़नि में लम्हा झपींदो। इहा अॼु आजा न ईंदी सुभाणे, वरी कीअं न ईंदो हसन दर्स हाणे। वरी कीअं न ईंदो हसन दर्स हाणे। वरी छिक छोली बि छुलंदी न ॿीहर, वरी ॻंढ ॻाल्हियुनि जी खुलंदी न ॿीहर। वरी हिजर जे हाव में हथु पवंदो, वरी सार जो को समो मोट खाई। अची गणतियुनि जी ॻिचीअ में पोइ पवंदो, ही घोड़े जी टापोली अंदर मां निकिरी छा सहकी सदियुनि जी लिङनि में बि लहंदी। इहा दज़ जेका दिलनि ते ॼमी आ, हवा जे हथनि सां भला साफ़ थींदी। अजायो थो वेही तमन्ना खे ताणे, वरी कीअं न ईंदो हसन दर्स हाणे। सिखाना बदोशूं ऐं रोलाक राहूं बदन जे डंडनि तां उॾामी बि ईंदियूं। वरी भी कलाउनि जी लालाण थींदी, वरी कोई ॾावण खां बि ॾाढो थींदो। वरी कोई ॾावण खां ॾाढो बि थींदो। भला समुंड जेको सॾनि ते बि वेंदो। किताबी ही ॻाल्हियूं कजनि केसि ताईं, इहो इश्क उल्का अञा भी थो आणे। वरी कीअं न ईंदो हसन दर्स हाणे। भला को घटाउनि खे गीले सघे थो, वहीअ खे विहाणो बणाए सघे थो। ॾुधल खीर वापसि वराए थड़नि में, छुही छातियुनि खे संभारे सघे थो। अजब औरतुनि जा अखियुनि सां अकेलो सभई साज़ सरतियूं वॼाए सघे थो। अजब औरतुनि जा अखियुनि सां अकेलो सभई साज़ सरतियूं वॼाए सघे थो। जवानीअ जा झंपीर झूना करे वियो, मशाइख़ जा हूथी बि हैरान थी विया। जवानीअ जा झंपीर झूना करे वियो, मशाइख़ जा हूथी बि हैरान थी विया। जॾहिं घाव हुनखे वठी वियो हो घाणे, वरी कीअं न ईंदो हसन दर्स हाणे। वरी कीअं न ईंदो हसन दर्स हाणे। वरी कीअं न ईंदो हसन दर्स हाणे।